टीचिंग लर्निंग मटेरियल यानी टीएलएम मेला में भाग लेवे ले पहुंच गेलियो डाइट नवादा। यहाँ पहुंचलियो, हमारे रोह प्रखंड के जहां स्टॉल लगल हलो वहां हम भी अपन सामग्री स्टॉल पर लगा दिलियो। टीएलएम मेला में अयते के साथ सबसे पहले रजिस्ट्रेशन काउंटर पर पहुंच के अपन उपस्थिति दर्ज करवैलियो। संतोष वर्मा भी टीएलएम लेके आयल। ये टीएलएम मेला में पूरे जिला से प्रतिभागी एलथिन हल। काहे जिला स्तरीय टीएलएम मेला, जे प्रखंड से चुन के एलखिन ने वो जिला में पहुंचलथिन। आ यहाँ जे चुनैथी वो राज्य में जीथी। तो सब अपन अपन स्टॉल सजा लेलथिन। देखो, जिला स्तरीय टीएलएम निपुण मेला में जैसे स्टॉल के उद्घाटन होले, सब लोग स्टॉल पर उमड़ पड़ल कि देखे ले कि कितना सुंदर सुंदर टीएलएम आल है, टीचिंग लर्निंग मटेरियल। सब लोग ले लेके एलखिन। पूरा जिला भर के टीचर जे क्रिएटिव माइंड के अखी जिरे नवाचार करो हथिन, उ सब सब बहुत तरह तरह के टीएलएम लेलखिन और सब लोग देख रहलखिन। देखो, बाल बच्चा के साथ जैसे मेलवा घूमे जाके दुर्गा जी वाला, वैसे घूमे लेलखिन। कुछ स्टॉल के हम भी निरीक्षण। यहाँ भी हमारा फैन फॉलोवर कम नहीं हलथुन। जन्ने नजर घुरैयो उधरे फैन फॉलोवर। हाय हेलो करे में देखो, इन छते पर से हाय हेलो कर रहलथुन। और ई सर के तो मत पूछो, ई तो हमार बड़का फैन एकदम निकलल थुन। बहुत अच्छा लगा। चलिए। आपसे ठीक है ने? बहुत अच्छा, धन्यवाद आप लोग को। मगैया गुरु जी से मिल लो, अच्छा लगले कि इतना फैन फॉलोवर हमारी टीएलएम मेला में भी हथी। एगो आप चीज को होइए मगहिया गुरु जी के साथ मगही के भी बढ़ावा दे हाँ, तो रहे। बढ़ा हाँ। धन्यवाद। चलिए, धन्यवाद। ई सब उतरू अइलखु रोह से ने, मध्य विद्यालय रोह के। बोलथुन कि मगहिया गुरु जी को, तो कहलिए हाँ हाँ। तो जो फोटो फाटो जिन्हें खिंचवा ले रही सबसे यादगारी के लिए। सबके रोहे घर है। जी। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। Thank you. अब निर्णायक मंडल भी सक्रिय हो गए। तो ये जो है पवन चक्की मान लो या फिर लक्ष्मण झूला, जो मेला वाला में देखो, ये तो बुतरू अट्रैक्शन से आ जाए है ने, है ना, और अच्छा लगो है। तो वही घुरा घुरा के देखते कि अब कोई संख्या आ गए यहाँ जे तो एक पहले और बाद के संख्या दिखा रहे है ना। तो इसी तरह घुमा घुमा के वो बच्चा समझ सको है कि कौन जी आफ्टर और बिफोर, कि कौन संख्या पहले एले, कौन संख्या केकर बाद में है। ये कौन क्लास के लिए है? ये किसी भी क्लास में 1 से चल सकता है, 1 से 5 तक बच्चा जान सको है। हाँ जी, आई वाटर बोतल है। सबसे पहले कि एकदम जीरो बजट पर ही बनल है, जो कबाड़ से चुन के, जो बच्चा सब आइसक्रीम भोज भात में खा ले, ओकरा चुन के ले लिए, ओकरा से बनेलिए। पैसा नहीं लगले कोई चीज। टीएलएम निपुण मेला के पुरस्कार वितरण समारोह के मंच पर हमरो बुलावल गेलो और वहाँ मगही में संवाद कैली। है इनकी बात भाषा से हम लोग अब कम से कम हम भीग गए हैं। भीग गए इसलिए और आप लोग भी बहुत सारे लोग जानते होंगे और हमारे ग्रुप के ये सुन करके और देख करके सच में मेरा भी एक तरह से सीना चौड़ा, एक सपोर्ट लग रहा है कि मिल रहा है कि अगर हमें कुछ अगर आफत आई तो भाई साहब को भी कॉल किया जा सकता है। चलिए। तो बहुत बहुत धन्यवाद सर। अब आपके बारे में आपके मुखारबिंद से आज के पूरे अनुभव आपकी आवाज में आप ही की तरह सुनना चाहेंगे सर। बहुत बहुत धन्यवाद। पहली बार हमरा ई टीएलएम मेला में मंच पर हमरा माइक दिलहो, अच्छा लगले, बोलैलो। नवादा शिक्षा विभाग के भी बहुत बहुत बधाई हमरा तरफ से। हाँ, जे टीएलएम देखलिए, इतना सुंदर लगले सबके, मने एक से बढ़कर एक सबके प्रतिभावान शिक्षक यहाँ आल हलथिन। अगर टीएलएम निपुण मेला में प्रथम स्थान प्राप्त करे वाला सब प्रतिभागी के मंच से पुरस्कृत कैल गेले।